जय राम श्री राम, जय जय राम, जय राम, जय श्री राम, जय राम, जय श्री राम, जय राम श्री राम, जय राम श्री राम, जय जय राम, जय रघुनंदन, जय श्री राम, जय रघुनंदन, जय श्री राम। हे राम, अनंत राम, कोटी गाये बोलो राम, विठ्ठल भजे श्री राम, श्री राम, जय रघुनंदन, जय श्री राम, जय रघुनंदन, जय श्री राम। अब हमार महाराज सुंदर असो विषय काय? मस्त बोलो। मस्त बोलो, मस्त। शकुनी सांगाय आले, हा। ये माई माझे नाव। बराबर केलागो। जना कोईच काही न नर। हा। जना कोई कतीच काही नाही रे। सूर्य छेनी, हा। चंद्र छेनी, हा। तारा छेनी, हा। ब्रह्म छेनी, हा। विष्णू छेनी। छेनी। जना। हा। बरोबर? बराबर। जना राम रखे। कोनी? कोनी रे? अवतार कितवा रामेरो? हा, सातवा कतनी? शाबाश। हा। हा? हा। वाल्मिक कुणसा अवतारेम भजो? हा। कोणता अवतारेम भजो? कोणता अवतारेम भजो? कोनी? हा। गमत अस। हा। विचार करेन गची नाम काई चीज छ। हा। नाम पैदा हुओ कु, हा। नाम पैदा किदो कु, हा। वर गमत छ। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। महाराज सुंदर असो विषय गावच। हा। कोनी का? बराबर। पण गमत अस। हा। राजू महाराज कच गणेश महाराज किय। हा। अमन आये तो को म क्यों नहीं? हा, हा, नहीं। छेनी रे दुनिया मा कोई केरो छेनी रे। छेनी, छेनी रे दुनिया मा केरो छेनी रे। ए पिलाल, छेनी, छेनी रे दुनिया मा कोई केरो छेनी रे। छेनी, छेनी रे दुनिया मा कोई केरो छेनी रे। ए निर्गुण निराकार रे ना। ये छेनी वता देखा धर्म। वा, वा, वा। सुधो गणी रे। दुनिया मा कोई केरो छेनी रे। छेनी, छेनी रे। दुनिया मा कोई केरो छेनी रे। कोई छेनी। हा। कोई छेनी। छेनी। पण हुओ तयार कुण? हा, हाई देखेल सर। हाई राम। हा। हाई नाम कनारो? कनारो? यार उच्चार कुण किदो? हा वा। आंग, हा। सोहम नाम छ। वा वा। पण पैदाच हुओ कोणती? हा वा। ऊ मनक्या कुण छ? ऊ मनक्या। जय। ए चारी वाडी वेतोर जळा तळा। बोल, बोल। कोण दिनो जना येन आकार। धावा करू रे दुनिया मा कोई केरो छेनी, छेनी बापा। हमार महाराज के जुनो, पहिले कुठेच नव्हते काही, अवघे उरले शून्याच्या पायी, तिथे एक ढालगज निर्माण झाली. त्याने एवढी ख्याती केली. ती मूळची होती कन्याकुमारी, बाप तिचा ब्रह्मचारी केलागो। कोनी का? हा, कोनी। बाप रे। रे। आणि उजी पुस्ते हिंडच। हा। आधी माया वाया वाळ छ, कुंवार छ। हा, कोनी। वात कच छ, ध्यान कर। हा। एकी वातेम कवडा फेर छ। छ, छ, छ। मग वाया वाळ केळू। हा। तो एक, हा। जालीन दैत्याकनेर वात छ। हा वा। दुसर। हा। दुसर। हा। जेन दैत्यान मारी। हा। जे मुंडे माईती। हा। खाय सारू दात पाड मेली ती महाराज। वा, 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 वा। खणी काही वाते छ। हा। ये वाते लेज वाळचा। हा। विषय प्रारंभ होत मोजका मोजका विषय दिने। दिने, दिने। कोनी का? हा। पण ई राम नाम लिदोच कुण? कोण लिदो? येन गरज काई र? हा नी। पेलो, हा। सात अवतार। हा। पेलो। हा। पेलो, हा। अवतार केरो? हा। को महाराज, महाराज येऊन महाराज झिलकरी कशन अंगारेम हात घाले। अशा डोमेम कशन पडा हम। हानू कोनी विला। आणि दोई गोरे पानच बला मेरे लोक बी डिगोळेर हुशार छ। हाव नी, पावडर लगान आयो तो जरा ठीक दिखारो। परत जाय पांधारे वळखाणी यावनी दोई तम। हाव नी। धावा करू रे दुनिया। गोर सेनारो हिरा रे ना। हा। दशरथ जाधव जेर नाम 101 रुपया दिनो बहुमान। बोल भाई, बोल भाई, बोल। राम केरो बेटा पतो का हमें, हमें। तेरे कने ती आयो राम नाम। चारी वडी जळतळ रे ना। हा। केरी थारो छेनी वो दन। हा। रंग छेनी रूप छेनी वेतो माटी भेन। बोल भाई बोल। लूण मुंडा पडो जापान। अन ऊ माटी, हा। ऊ माटी छ। वा, वा, वा। हा? हा, वा। वोर उत्पत्ती कुकु हुई। हा। केवाळो छु विला। क महाराज क। हा? हा। दी तीन वाते पूछेच आपणेन। आपणेन जे आपणासी ठावे। हा, हा। गर्वेर वात छेनी। छेनी। जे मालम छ जको केर छ। हाव नी। मालम छेनी जो केद्याळो की वात मन मालम छेनी। म स्टेजे खोटो बोलन जावाळो भजन्या कोनी। हाव नी। बराबर। कोनी का? हा। पच वो दन काई वेगो? काई वेगो? हा? हा। हात छेनी। हा। टांग छेनी। छेनी। रंग छेनी। छेनी। रूप छेनी। छेनी। अन ऊ पाणी माई, हा। ओ जलाशयेर माई, वा, वा, वा। माटी पडोच। हाव नी। हायनु शास्त्र कच। हावा। आणि कुणसे विषयम छ हाई सदा केदुचु। वा, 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 वा। जेन शिव पुराण कच। हा। वरमाई वात छ, वरमाई। कोनी का? हावा। अनु माटी वसो छ। हा, हा। पछ आपण जागृत कोण करेवाळो छ? हाव, देखेर छ। हा? हावा। पछ एवढी हमार केरे देवी, हा। वायावाळ छ। हा, तो कुंवार छ। हाव नी। आता ही पेच छ। आता पेच कोनी? हा, ई तो भक्कम दलित चाडरत महाराजी। कोनी रे? हावा। ई छोरी बुडेम कुंवार छ। हा। आणि बादेम वाया भरतार मांगेवाळ छ। हा। छ वायावाळ, छ, हा। कुंवार, हा। आणि उजी छ वायावाळ। वा, वा। तोही विषय लागन छ। हा। कारण जे हुशार चॅप्टर भजन्या छ, हावा। वो युट्यूबेर माध्यम माईती पूछलच, हा। की कुंवार ई कतरा कुंडोस। हा। पाणीम भाटा फेके ते अंत निकळच। निकळेनी महाराज। वावडी फुबर गे। हा। आणि उपरेती जर पाणी कतराच करन खडा फेके ते निकळेनी। निकळेनी। एक तो डुबन जावणू लागे। हावा। नी तो दोरी सारो लेवणू लागे। हा। पोवरा लेवणू लागे आणि पच मोजवणू लागे की 15 हात पाणी छ। हावा, हावा, बराबर छ। अंदाजे ती खडा फेक दी तो जम जाय काय? जमेनी। छेनी। हा। ठीक छ। हा। राम केर कनती वेवाळो छ। हा। कचे मचे। हा। हा? हा। कुरा। हा, हा। हा? हा। परशुराम। उदेक। काय वेगे? हा, तीन चार वेगे। सुदो का भाई भाई छे, भतीजोस मारो। हाव नी। काका भतीज सब है हम, भारत कशेन जायदा केन दो एकी जागे पर आचा। हाव। गोळा कर लो। हा। कोनी का? हावा। ये अवतार बादेम छ। हावा। ये राम नाम बादेम वेवाळो छ। वा, वा। पण पहिलो वेवाळो छच काई? हा, देख नी। पहिलो? हा। वेवाळो छच काई? काई? हा? हा। पछ ई वो अवस्था माई छ। हा। आणि अवस्था मा असो योगच एक भजन ध्याने मा आवो। हा, बोल नी महाराज। हमार महाराज केरो तो बना हाडकारो सपोया। हा। बना लोईरो। हा। खेकडो। खेकडो के लागो। बरोबर? बराबर। पण मन एक ध्यान आवगी छ। हा, लनी पच। बलायच तोन ध्यान करे असू। हा, हलगी। याडी छ। हा। खराईनी बी। हा, हा। अन पाना पराईनी बी। पराईनी बी। छोरा मोटो वेवाळो छ। हाव नी। झाड छ। हा। फळ आवच। हा। फूल छेनी। छेनी। झाड छ। हा, हा। फळ आवच। फूल छेनी। फूल छेनी। हा वा। बराबर छ। डोमच दिकारत मना सर ताई। अवघडच भजन दिकारत आजवर। ही झाडान दिंडी लगाडी लुगडी छ। हावा, हावा, हावा। हा। हावा। म्हणे एक वर्ष विचार किदेच गण्या काई लेरो छक छोड दिनोस। हा, कोनी, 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 चालूच छ। हा? हावा। हमार महाराज के जु जेर जेर प्रश्न जेर जको छोडावाळ। हावा नी। घुरलेन फूल। छेनी। काजमेर बाल बच्चा। हा। आपोआप मोठे वच, वोन लान कोई खराईनी। हा। वोन याडी दूध पराई। पराईनी। जेर जेर प्रश्न हम के देवाच, हम वसे भजन्या छेनी। हा, हा। तमेन वाटे की लढेवाळ छा, हम लढेवाळ कोनी। छेनी, छेनी। गांडू भजन्या कोनी, रणे मर्दांगी करेवाळ लोक छा। हा। कारण हा। ई राम, हा। ई नाम भजो कुण? वा, वा। वाल्मिक भजो जत्ती वरती केरेचा आपण। हा, वा। पण नारायण हाई राम नाम दिनो कुण? हा, होतही देखनी। हा? हा। नारायण त्रिभुवनेर माई जना फररो छ। हा वा। येन कु आठवण आई? हा। नारायण देरो रामेरो नातो काई? नातो। वन कुण खोन खो, वन खून। काय? वात रेगी दुसर। हा। हा? हा वा। दुसर वात र। र। जगदंबे, तू वायावाळ छी के कुंवार छी? जगदंबे, तू वायावाळ छी के कुंवारी। ओन काय कच? शिवेर शक्ती कच। हावनी। अन जे माटी पाणीम सुतोच। हा। जेन माया कचा, माया। वा, वा, वा। माया म्हणजे? हा। तेज। तेज। तेज म्हणजे? हा। प्रकाश। प्रकाश। अग्नी। हा। ओन कच तेज। वा, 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 वा। अन वो माटीर तेज जना हो। हा। आतेक पेच छ? काई छ? जलाशय म्हणजे पाणी कु हो? हा, वोई बी छनी। कुचुनी मा। कनी? जन माटीर। हा। जना। माटीर। डिलेर घाम चुयो करन एवढी हमारो। हा। काशी खंड केरोच, काशी मूळ स्तंभेर माई वात छे। हावा। दी तीन वाते देखून आज विला। हावा। एक वात झल्लेन निकळे ती जमेनी। जमेनी, जोड घालणू लागच ओन। जोड घालणू लागच। हा, जसो आज घाल। हुशार छ आज बेटे जको। हावा। नामांकित दिंडी डिगोळ टांडेर। हावा। एक झिलकरी हमार बरोबर जोर काढस। हावा नी। अतरी ताकद छ ओंदुर माई। हावा। खरो केरो छू, अकलान केरो छू। वा। मालम छ। हा। अरे जे नामांकित दिंडी छ वत स्टेज करणो सोपा छेनी। छेनी। कठीण जावच भजनेन महाराज। हा। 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 शेवटेर पैलवान जर आवगो नी। हा, हा। तो वर मुंडाक जको ये नारळे परे रमेवाळ देखे। हा, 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 हावा। शरीर देखत ओरा महाराज। काय बळा, ये काय खादो ये? हाव नी, हाव नी, बराबर। हा। तू खादो जकोच खादो। हा। पण वो जीव काबू म रकाडो। बराबर। हाव नी। कारण हमार भाऊ सामुती 101 रुपयारो पारितोषिक आयो छ। हा। वंदुर केणो छे की समाजेर परे जार हमारो दत्ता महाराज सुंदर कार्यक्रम कीदो। बराबर छ। कोणी हाई केते केते जार पण गमत अस। हा। आज आपणेन बोलायचं। हा। ज्याचे खावे मीठ। हा, त्याचेच करावे नीट, के लागो। जेन भजने सारू बळायचं मूळ पाया असोच। हा। ई बापू सारू आवडा खर्च किदे, कहा किदे? कहा किदे? कारण काई रे वोन? काई कारण छी? हाव नी। हा। एक वरस होगो छोड देर नी। हाव नी। पण ये लार संतेरो काईतरी पुराव छ। हावा। कतीतरी एरो नेम छ। हा। कारण वो आजे ताणी चालतो आयो छ। हा, चालती छ महाराज गाडी। हा? हाव नी। कारण गाडी? हा, चालती छ। कारण याडी बाप छ। हा। याडी बाप छ। देव छ। वा, वा, वा। देव छेनी रे रामा माझी देवा। ए भिया, याडी चलेगी, बाप चलेगे, चलेगा ना कोता। या बकुळा आया देवा मारे रा सोबता। धने घेऊ रे। देव कच्च। गण हेते। हावा। गोत हेते। वेते। याडी हेती। वेती। बाप हेतो। हावा। काका वेतो। हा। सेम मरगे। मरगे। जेन 100वा यज्ञ म्हणजे तेरवीरो कचा। हावने। जेन 101 हा। यज्ञ छ। वा, वा, वा। अरे हाई वात केन कळी? केन? देव छेनी रे राम मजी तेमा। देव छेनी रे टेकडी कैलासेमा। देव बेटो रे। सेरे विश्वासेम, के लागो। धर्मेन ध्यान कीदो वेला वेगे मन। गणगोत सारी भाई बेन मरण। धावा करू रे पोटी। हे भगवान, धावा करू चिंतन कीदो ध्यान। हे वही दन घरे अंगना रंदयान। बोल, काय बोलो रे, वोज दन। हावा। धर्मराजा चिंतन कररो। कररो। आणि हाई वात हा। कृष्ण भगवानेन जन कळी। कळी। नारंदेन मेलो। हावा। अन नारंदेन मेले, नारंदेन कच, नारंदा। हाव। जना देखू जना कलागो। हा। आणि धर्मराजा, हा, उदास। छ, छ। धर्मराजार मुंडे नूर छेनी। छेनी। नाराजीती बेटो रच। हा। आणि वन काई संकट छ ई पूछेस कलागो। वा, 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 वा। जना धर्मे कन जान नारंद केरोच। हा। राजा, हाव। तोन काई वेगो? काई वेगो? काई नारंदा कलागो? हा। तू जना आयची, हा, जना मन गमच, हा, मन करमच, हावा। से वाते वच, हा। तू जना चले जायची जना मन याडी बाप सारी ध्यान आवच। वा, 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 वा। विषय ध्यान कर। हावा। याडी बाप ध्यान करेन आवच, हा, जना म मारे बापे सारू काई कर सकू छु? हाव ने। राजसूय यज्ञ करेन लगायो। हा, हा। बाप चलेगो। चलेगो। करनाके। हा। पण वसो कार्य, हा, आणि ऊज मारो बाप मन हरदावच, काई करू? हा। तो आप 100 वा वेगो कलागो। हा। जेन 101वा यज्ञ कच। हा। जेन, हा, जेर नाम। हा, वर्षे सरदाच। शाबास। वा रे वा, वा, वा। शाळा शिकमेलो छी का? शिकमेलो छु नी। मारपेक्षा ई जास्त शिकमेलो छ। येर डिग्री काई छ? येर LLB छ महाराज। LLB म्हणजे? LLB म्हणजे लोह लोखंडाला बारोबार। अतरा हो कच? हा, अतरा हुशार छु। येरो? हा? येरो वाया छे कोणती, बारक्या सोची। वाया करेल छे रो, बारक्या छी महाराज। दुधेर दात पड गया? आबच पडेच नी महाराज। तर? वर बी पडेन छे। पण गमत अशी वेगी विला। हा, हा, हा। गमत अशी वेगी। हा, वा। जन नाराजी बेटो खून के दिनो। वा, वा, वा। पण, हा, हाई केलागो कार्य निबळू तो कु निबळू? कु निबळू केलागो? येर सारू काई लाणू? हा। येर सारू गुरु कन जावच, गुरु कन। वा, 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 वा। हा? हा। अब धर्मराजारो गुरु कुण? धर्मराजारो गुरु। ज्ञान काळे। ध्यास उल्हास। हा। पण खून पुचळू केन? केन पुचळू केलागो? हा? हावा। खून? पुचळू केन? विला? हा। कृष्ण भगवानेर गुरु कोण? कृष्ण भगवानेर गुरु द्रोणाचार्य। असो मार खाईस। कोणी? सांदीपनी। सांदीपनी महाराज। ध्यान गो बुलान। आणि ये पाची पांडवेरो। हा। को? हा? हा। आज मन गुरु कन जायर। आज मन गुरु कन जायर, आज मन गुरु कन जायर। आज मन गुरु कन जायर, आज मन गुरु कन जायर, आज मन गुरु कन जायर। जायर तर आज मन गुरु कन जायर। गुरु कन जायर तर आज मन गुरु कन जायर। गुरु कन जायर तर आज मन गुरु कन जायर। आज मन गुरु कन जायर। आज मन गुरु कन जायर। सांदीपनीन केरोच काना वात मानेस मारी। पंडू राजारी भविष्य कुंडली केलागो सारी। वाटेन जाळेर तर आज मन गुरु कन जायर, आज मन गुरु कन जायर, आज मन गुरु कन जायर। सुंदर असो महाराज हमारो गीत गायो। हा। कोनी का? वा, वा, वा। कोनी का? हाव ने। 56 हाडकार दोई हात। हा। कोनी का? हाव ने। सुंदर आध्यात्मिक विषय ना। हा। नंबर 1 रो मनक्या। वा, वा, वा। कोनी का? हा। ये परिसरेम आध्यात्मिक गातोविय। हा। दत्ता महाराज गावच। हा। देगलूरे हेट जर गे। हा। ते कुंठुरेरो महाराज। रेखा महाराज। जेर नाम रेखा महाराज। हा। दत्ता महाराजापेक्षा बी एक पट्टीती काहीतरी हा, ठीक छ। गुणवंत मनक्या छ। हावा। चालेर कडवा कडवा जोडो हो मनक्या छ। हावा, हावा। विषय मालम रच। हावा। जनाच मनक्या गावच। गावच। कोनी का? बराबर छ। पची केरोच। हा। वर पंडू राजा। हा। जर हमेन वर्षेम श्रद्धा करेर छ। हाव ने। तेर कुंडली काई छ बा कला। हा, का कृष्ण भगवान विचारो। हा। केना? हा। सांदीपनीन। सांदीपनीन। ए मेमरी। हा, चार्जिंग वेजो, सदैव डिगोळ तांडे वाटे पाजो, आब आवच नी। जरा चपुरो साहेब। दुसरा फेर संपेन आरोच तरी चार्ज छे। हा, हा, हा। हा? बॅटरी कमी पिसारच महाराज आहे। हा। उ जन विचारो जना उ केरोच आवच। हा वा। भगवान। आवच। आवच। हा। पण वन क लागो। हा। तमेन आस विधी करणू लागे। हा वा। आस विधी करणू लागे। का? जेणे करन अबे ताणी कोई किदे कोनी। कोनी। हा वा। ऊ वस्तू म्हणजे? हा। ऊ वस्तू? का? काहीच क लागो। काय काय वस्तू मंगावा? हा, देख नी महाराज। तू कनी? म कोनी। म कशेन कू? म खाली 500 रुपया मालक, 500 लेलतो, परभातीक निकळो तार खंती ओटो। हानू छेनी विला? हा, हा, हा। हा? हा। वर सारू? हा। वर सारू? हा। एक? हा, एक शिंगेर गव्हाचा आवच। हा। हा, तार सोबत बकळ दाडे फरवच महाराज मग। एक बार आपण बिडे साम मारे ते, मग क्यो कला काही घरनं जाम। गाडी परती पडगेचा केला गो, शे घलडारे आता, ही तुरी वळी म्हणजे पुरो। परभाती खेचन लायचा। हाव नी। ए विला। हा, हा। दुसर वात। दुसर वात। हा। हा। गंगा लावण लागच के लागो। कोण? ऊ तो रेदस। हा। सुवर्ण। हा। सुवर्ण कमळ लावण लागच के लागो। सुवर्ण? कमळ। कमळ। हा। आणि कमळ केम रच? हा। ऊ कमळ तो पाणीम। पाणीम रच। पाणीम रच। जन सुवर्ण कमळ छ। हा। दोय देवडीती टेकडा छ। हा वा। वरमाई अमृत कुंड छ। हा वा। आणि वरमाई के लागो सुवर्ण कमळ छ। आणि दोय टेकडार बीच में केनी जातो आहे नी आस वाट छ। हा नी। आणि ऊ वस्तू लावू लागच। लावू लागच। पंडू राजा। हा। आता हा। आवच। वा, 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 वा। कोनी का? हा वा। तिसर वात। तिसर वात। हा? हा। पो मेला जको गंगा। हा। जेन हा। पाणी प्रवाह कचा नी। वा रे बाबा। गंगा ये वाटेन जारी वे। हा वा। तो आता दरबार मोठो छ। मोठो छ। गंगा आंगणे माईचा आहे। गंगा आंगणे मा। आहे। आणि वो पवित्र गंगा रे। हा। पाणीती हा वा। गुरुरी टांगे धोयेर छ। हा वा। आणि सारी जनतान भोजन खरायेर छ, पाणी परायेर छ, पाणी। परायेर। चवत वात। चवत वात। जेन होम भवन काचा। हा वा। आणि होम भवने सारू। हा। माटी कसो चाय, माटी कसो चाय। हा? हा। ऊ माटी हा। कसो चाय, कसो जा? चाय। मन वाटरो तो एक वर्ष मारो चुमको। हा। ठीक डगर जाणो। हा, ठीक जाय देनी, डिगोळ तांडो कच। हाव नी। अरे, घणो तांडो आचो छे। घणो तांडो आचो केस मत, आत भारी मारे कच। को? मारच बी कच न का, भजन सुद्धा बोलो कोनी के डबल मारच कच आत महाराज। हाव। हा। हाव, घणो तांडो बेकारच कच। हमार दत्त महाराज केरो जु। हा। वाटेन छोरा भेटो कच। भिया, हम बेटा आंध्राम एक बार भजनेन गे, मग खरी वातेन कनाई चमकुनी। वा। एक माटी भाटा लेन स्टेजेर आजूबाजून फरो। स्टेजेर आजूबाजून फरो। पछ हम के भिया, तू स्टेजेर आजूबाजून का फरो छी मको? तम भजन बोलो के लागो, मग तमेन काही कोनी केरो के लागो। मको वात तो काई छ, येन कुण बोलायचो धुंडरो छु के लागो मग। हा। हा। कैलासवासी बद्दू गणू राठोड ए मामाश्री नामेती 101 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। अभी यज्ञ लगाडे वाळ छ। हा। आणि एवढी धर्मराजा हा। वाट देखरो छ, कृष्ण भगवान कना आय। वा, वा। आणि वात मन कना किय, कना जा। एवढी वाट देख रे, एवढी वाट देखे। हा वा। पण याडी बापेर सेवा किदे। हा। तो मनक्या। हा, तरच रे। हा? हा वा। काशी मत जोर, तीरथ मत जोर। वा, वा। आहा, काशी मत जोर, तीरथ मत जोर। तारे घरे माई छ रे पंढरपूर। बेटो बेटो सेवा करू कर, तारे घरे माई, तारे घरे माई छ रे पंढरपूर। तारे घरे माई छ रे पंढरपूर। काय करत भजन? काशी मत जोर, तीरथ मत जोर। काशी मत जोर, तीरथ मत जोर। बेठो बेठो सेवा करू कर, तारे घरे माई, तारे घरे माई छ रे पंढरपूर। हा, हा। देव कत छ? कत छ? काशीम छेनी। छेनी। बालाजीम छेनी। छेनी। पौराम छेनी। छेनी। देव छ कत? हा, हा, हा। देखनी महाराज, याडी बापेर तीर्थ कवळो लागत रे। ये वात केन कळी? हा, केन कळी? हा? हा, हा। ई वात, हा, श्रावण बाळेन कळी। कळी। ई वात, हा, हा। केन कळी? केन कळी? गणपतीन कळी। कळी। ई वात, हा, केन कळी? केन कळी? तू कन्या? मार नानान कळी। हा? मार नानान आबेलोक डोकरो करान पोसरत महाराज। हा, नाना। हा। सेवा काय कीदो? हा, याडी बापेर चरण धोळो। ए! हा। अरे काशी मत जो रे तीरथ मत जो रे, काशी मत जो रे तीरथ मत जो रे। आहा! तारे घरे माई। रे भाई रे मत लागी सेरे आता। कुण वेडो घालिया माता, ए, कुण वेडो घालिया तेरे देवता। काय करो तू? भाई शर्यत लागी। दोई भाई शर्यत लागी। ये पृथ्वीन येडो। कुण मारे के लागो शेरे आंग? पृथ्वीन याडी। हा। आकाशेन बाप। बाप। हावनी। येन येडो कुण मारिये के लागो? हावनी। येन येडो कुण मारिये? जे येडो मारन आये। हा, हा, हा। ऊ के लागो। हा। वन शर्ती मोटो मान। मान भेटिये के लागो। भेटिये के लागो। हावनी। गणपतीन दिमाग लगा। हावनी, दिमाग लगा। हमार महाराज। हा। हा? हावनी। राजदास महाराज, हा, दिमाग लगायो। हा। तावडेर। हा। कुण रे बाप का? तावडेर बाप कुण छ के लागो? तावडेर बाप कुण छ के लागो? हावा। ऊ तांडरो वत तपरोस तो हेटम उतारो। हा। अतरा कळेनी। हावा। उपरेती आवडा तपरोस, हेट लोक मुतरेच, हावा। थर धुजरेच लोक। हावा। अन ओर बाप कळेनी आपलं। हा। बराबर सर। हा। घर बेटो सेवा करू तारे घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। तारे घरे माई, तारे पंढरपूर। धन्य धन्य केलो मारे देख देने ना। याडे बापेन लागो वेडो घाले ना। ओरी वाटे ओर करू तारे घरे माई, तारे घरे माई, तारे पंढरपूर। तारे घरे माई, तारे पंढरपूर। वनच चार धाम के। हा। वनच चार धाम के। कु के चार धाम? हा। याडीर दी टांगे। दी पग। दी पग। हा, अन बापेर दी पग। वन के दिने चार धाम। वा, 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 वा। ओवडी ताकद याडी आणि बापेम छ। हा, वा। जे नऊ नाडीरो दूध पडाई। पडाई रे। जे नाडी नाडीन तेल लगाई। लगाई। आणि बाळेन जन्मेन लाई, बाळेन जन्मेन लाई रे। ए छोरा। हा। हा। हा, वा। ऊ याडी जन्मेन लावाळ याडी छ। हावा। सार करेवाळ याडी ऊ छ। याडी छ। कारण याडीर उपमा अस। हा। हा? हा। ये भजने सारांशेर उपरे बापूर गोर पोत सचिन, नितीन, अंबादास, संदीप, लक्ष्मण, प्रदीप, रोहन। दादारो आशीर्वाद रेणु करन, अन आशीर्वाद उजी फुटेलार छ करन, 101 रुपयारो पारितोषिक आयो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। करन वसो चाय, वसो चाय। हा। याडी बापेर सेवा कर, याडी बापेरो करे। सेवा किदो का कोनी रे लाडेल्याचा? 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 संत के, आई बाप असता मज घरी। कशाला जावे लागो काशी पंढरपुरी? जायेर गरज छेनी। हावा। कारण, हा, सेवा किदो का कोनी रे लाडे राजा, सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। छोरा श्रावण झुरो रे लाडे राजा। छोरा श्रावण झुरो रे लाडे राजा। सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। याडी खादी का कोनी रे लाडे राजा। बापू खादे का कोनी रे लाडे राजा। बापू खादे का कोनी रे लाडे राजा। बापू खादे का कोनी रे लाडे राजा। आणि ऊ छोरा घर आन पूछ, स्वतःर बिरेन पूछ, याडी खादी? बापू खादो कोनी? हा, हा। केन पूछ? हा, याडी बापेन पूछ। याडी बापेन श्रावण बाळ पूछ। हाव नी पूछ। सोयती ध्यान कर। हा। जन एक दन असो रगो। हा। छोरा घर आंगणे मारे। लाडे राजा। छोरा घर रे गोतो रे। लाडे राजा, सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। किदो का कोनी रे लाडे राजा। सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। चाल, चाल। सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। न्यारी वेळ वेगी रे। लाडे राजा। न्यारी वेळ आई रे। लाडे राजा, सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। सेवा किदो का कोनी रे लाडे राजा। छोरा मांगेन गो कोनी, ब्राह्मणेरो छोरा रे। अन वतन घर रेगो। हा। घर रेगो जना। हा। न्यारीर वेळ वेगी। वेगी। जन याडीन केरेच। हा। बान के, बापेन केरोच बा। हा, बाटी, या, बाटी, बाटी खावा आव। हा। हा? हा। जना। हा। स्वतःर हा। बीर। हा। म्हणजे घर मालकण। हा। ऊ काय किदी? काय किदी? ऊ काय किदी? हा। जना ऊ केला। हा। जेवण करलो। करलो। जना गरम स्वयंपाक कर मेली। वा, वा, वा। आणि दाडी घरन र। हा वा। जना याडीन अन बापेन रातेरो उरो उरायो स्वयंपाक घाल। हा वा। म्हणजे शिळो आन घाल। वा, वा, वा। जना याडीन बाप खायेन बेस गे। हा। वो टाइमेन पूछेन लागे। हा वा। काय पूछे? हा। बेटा। बेटा। हा। आज कलागो। काई सण छ काई रे? काई सण छ काई? हा वा। काई वार छ काई? काई छ? आज अतरा जेवण आचो कूं छ? हा वा। जना वो बेटान कळो। हा। की मार याडीन बाप। हा। काई तोई घोळ छ के लागो। हा? हा वा। दाडी असो अनाज खायनी तो खावचो कसो? हा वा। जना के लागो। हा। ऊ बेटा काशीन गो। हा वा नी। याडी बापेन लेन गो। लेन गो। आणि आपण? हा। आपण? आपण पूछ मत महाराज। काय वात छ? हा वा नी। आपण? हा, आपण तो याडी बापेर कपडा ले जा रेचा। हाव नी, चिताळणी सोबत रेणू कर, पण याडी बाप घर छ महाराज। अतरा पेच पडरोच। सोबत कोण छ? हा, सोबत पूछ मत तू आबा। सोबत पूछ मत नी, कालच जाण आयच कुण कुण ते विचार नी। केन केन लेगो तो? हा। तांडेरी सोबत ले जाऊ लागत। याडी बाप घर कोटा। हा, गळदाडेम बोलो महाराज। हा? हा। कारण गमत असं विला, हा। जना कळगो, हा। जना बेटा याडीन बापे सारू मरण चलगो मनक्या, हा। जन्मे माताळ याडी बाप आपणेन दिशा दकाळेच, वा, वा। नऊ नाडीरो दूध परायच, हा। अरे जत याडीन बापेन दुःख छ, छ, छ। जत याडीन बापे संकट छ, हा, वा। वो टाइमेन बेटा जो छाती ठोकन आंग वेतो विय, हा, वा। तो ऊ खरो पवित्र, हा, वा। ऊ बेटा मानी चाय रे। वा, वा। जे याडीन बापे संकट छ, हा। आणि बेटा दुसरे गामे निकळ जावच। हा, वा। वसो बेटा काई कामेरो, काई जा। कामेरा। हा, वा। कते ताणी काळे वाळ दे मुसे पिरा। ए शाळा शिकवतन मानर। कते ताणी भी परेशान। कते ताणी भी परेशान मरवा। भजनेर बोल काई केरोच? कते ताणी वियो परेशान मानवा। हा। शाळा शिकवतन मानर। हा, बोल। हा। बराबर। ए बेटे जे काकान पहिली मेले ती सोबी का बघ। हा। वेळ जर चलगी। हा वा, जमेनी महाराज। काकान पहिली मेले ती समजा। जमेनी। मा बालवाडीम जाय ती बण जा। बळेनी महाराज। वेळ का गमारे? हाव नी। हा? हावा। का वेरे भारे परेशान। मोदी सरीके ना, फाशीप जाणू लागच, फाशीप। वा, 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 वा। एक पेन, हावा, वस एक छोरा, हावा। लको, हावा। तो पेनेर लकणी ती, हावा। एक कागदेर, हा। अनुसार ती, हा। हा? हावा नी। फाशीप जाणू लागच। जाणू लागच, कलमच वस्त महाराज। कोनी? हावा नी। आज वकील, हा। न्यायाधीश, वा, वा, वा। हा? हावा नी। ये केपर चाल रे। हा, वा। जन परेशानी दूर जर करेर विये, तो बाल बच्चाना दनमान। हा, शाळा शिकावया। रात, हा। दन, हावा। कष्ट करो, हावा। काबाड कष्ट करो, करो। साटा तोडो, भाटा फोडो, रोड खोदो, हावा। घर बांधो, मिस्त्री काम करो। काही करो। हा? हा। शाळा शिका। हा, तमार हातेम छ याडी, बालबचा घडायरो। वंदूर हातेम तो छच। हाव नी, वळण लगायर वंदूर हातेम छ महाराज। हा? हाव नी। पण एंदुरे बी हातेम छनी। छनी, छनी। छक छेनी। हाव नी। याडी कन, हा। 100 रुपया हे तो बेटा मांगू करिये। हाव नी। अन ऊ याडी जर किनी, हावा। ए, पिंट्यार पप्पा। हावा। छोरार फी भरे रेती कच, 1000 रुपया दे रेती। हाव नी। कु कर्या? हाव नी। भरनी? हा, हा। 1000 कोणती, 1000 लागे दा। लागे दा। सुनी? हा, हा। शाळा शिकाव केवाळो बाप छ रे। वा, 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 वा। आपण से केरेचा याडी छ। हा। याडी प्रेमेरो आगर छ, याडी से शिकावच। हावा। पण हिम्मत दे सारू बाप छ। छ रे छ, बराबर छ। आज दोन्ही सेनेर गरज छ। हा। दोन्ही सेन भररे वे। हा। याडी कतराक मया करे आज। हाव नी। जान जान कत जावाळा चुकेस। हा। न्यायाधीशे कन। हाव नी। ने पिंट्यार पप्पा। हा। उ मार आपलो छोरा कच, अन वा, येन राऊरीन नंबर लागो। हावा। महाविद्यालयमा। हा। 1 लाख डोनेशन छ। लागे दा? हा, हा। खेत वग जाय दा। वगत जाय दा। साटा तोड्या। हा, हा। पण छोरान शिकावा। वा, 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 वा। हानु केवाळो बाप पैदा वेचा। हाव नी। ऊ वसंतराव नायकेरो बाप बन सकच। हावा, हावा। हा? बराबर। ये याडी? हा। ये याडी? हा। वसंतराव नायके सरीके, हा। लालेर याडी बणी चाय। बणी चाय। हा? हावा। तम जो कोणी, हा। अब कुकमत। देखनी महाराज। साटान जाऊ तो ना, हा। हमार ओतेर बुंबलार एक दकार री कोनी। हा। हाव नी। साटान जाय रे आंग आंग। हाव नी। लाकडेर संदूक सदर गे। हावा। आवडा आवडा कलप आवगे। हावा। माय मन वाटो। हा। पिसार गटडी फटडी मेली। हावा। 1 मिनिट। हा। पिसा मेलती विये मको। हा। काई आचो वारू माई संदूके मेलती है। हा। वतरा संदूक सुदो करावचो झिंगा सारून बुंबला सारून। उदे। भार मेला तो रातोळा कतरा न वटान लेच। बराबर छे। तर आतरी हिफाजत करोचो तो बस बाल बचार का हिफाजत करो नी। वो काई कमी मुंगोच काय महाराज, 300 रुपया किलो छे नी काई, भारत सुकावा काय हो ना हम। हो नी। वो वात आपण जतन करतो, रतन को जतन कर, वक्त पे खर्च कर। हा, हा। रत्न जर जतन किदे न वक्त पे जर लाय, हा, वा। तो वो लाल। वा, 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 वा। फार तेरो। हा, शान बण सकच। कोनी का? हा, नी। आणि वसो बेटा पैदा करा, वसो बेटा पैदा करे। घरेरच कोनी, हा, हा। तांडेर कोनी, तालुकार कोनी, जिल्हार कोनी रे। हा, वा। आखे गोरूर विश्वेर माई, हा। ओर नामेरो झेंडा फैलाच। हा। आणि हाऊ काम म्हणजे हमार गोर सेना कररी छ। हा। आज ताणी लाखो पक्षान चलगे। वा, वा। पण कोई पुढाकार कोनी किदे। कोनी। जेन, हा। जीवनेर यात्रा काढन फररेच। हा। वन मात्रम हीरा केचा, वन मात्रम हीरा। यारे, यारे, सेवा भाया। यारे, यारे, सेवा भाया। हे रूप सगुणे आदे माया। रूप सगुणे आदे माया। का वेळा हो वेगी आया। आयन को वेळा लागे आवे। आजो, आजो।